ओ पहला जेड़ा प्रेम हमेशा कोनी रेला हो। ए भाई नेम धर्म थारो, अरे छानो कोनी ए रेला रे। दुखोड़ा री बात बताऊं रो बीरो, ए केला रे। अरे वाह। अरे काचे ताजे ताणो तणियो, तणिया पेला, ए तूठे रे काचे ताजे ताणो तणियो। अरे तणिया पेला, ए तूठे रे ओछी पाळ रा नाडिया। अरे वे बरक्या पेला, ए फूटे रे ओछी पाळ रा नाडिया। बरक्या पेला, ए फूटे गिरा, पेला जेड़ा प्रेम हमेशा कोनी ओ रेला रे नेम धर्म। अरे नींब जेड़ा कड़वा खारा, ये मीठा किया ए होवे रे, नींब जेड़ा कड़वा खारा, ये मीठा किया ए होवे रे, दूधा धोवो कोयला, वे उजळा कोनी ए वेला बीरा रे, दूधा धोवो कोयला, वे उजळा कोनी ए वेला रे, पेला जेड़ा प्रेम हमेशा कोनी ओ रेला बीरा नेम धर्म। ए साधु रे घरे संकणी, अरे फूड़ई खरी, ए नार रे साधु रे घर संकणी फूड़ई खरी, ओ नार बिना रोई जाने। अरे भूल गो ओ किरतार रे, रोई जाने रूप दियो। अरे भूल गयो किरतार रे, पेला जेड़ा प्रेम, पेला जेड़ा प्रेम। बोलिया रूपांदे, बोले बाई रूपांदे। अरे उगम जी री ए चेली रे, बोले बाई रूपांदे। उगम जी री चेली बीरा कर्मा रे परताप सूं आ अमरापुर में ओ खेली रे, कर्मा रे परताप सूं। अमरापुर में ओ खेली बीरा मारा, पेला जेड़ा प्रेम हमेशा कोनी ओ रेला रे, नेम धर्म थारो छानो कोनी रेला ओ, दुखोड़ा री बात बताऊं रो बीरो केला रे। बोलिए शंकर भोलेनाथ की। पेला जेड़ा प्रेम हमेशा नहीं रेवे, नेम धर्म थारा छाना नहीं रेवे। तो बूठोड़े री बात बटाऊ बीरो केवे। बूठोड़ो किने, बरसात चाहे 50 कोस दूर हुवे तो आपणे दूजे दिन मालूम पड़ जावे कि फलाणे गांव में मेह हुयो। ज्यूं भक्ति री खुशबू है, वा रुके नहीं म्हारे भाई, वा फैलती जावे 1 मिनट में। दृष्टांत कांई कह्यो, काचे ताजे ताणो तणियो, तणिया पहला तूटे। अरे ओछी पाल रा नाडिया, वे बरसिया पहला फूटे। ओछे आदमी प्रीत नहीं करणी। इने संगत में आई ज कह्यो भजन में गंग लिखियो, बाल से आल बड़े से विरोध, कुलक्षण नार से ना हंसिए। छोटे बच्चे हूँ आल करो जना वो गाल निकाली। बाल से आल बड़े से विरोध, आप हूँ बड़ो विरोधपणो करो, कदी पींछ न मार देई। बाल से आल बड़े से विरोध, कुलक्षण नार से ना हंसिए। ओछे की प्रीत गुलाम की संगत, ओगट घाट में ना धसिए। खेली न जुआ कूदिए न कुआ, भांग तमाकू में ना रसिए। कवि गंग कहे सुन साह, कबर कूर से सदा दूर बसिए। एड़ा लोगों रो साथ नहीं करनो। जद कह्यो इन भजन में दृष्टांत कह्या, नीम जैसा कड़वा खारा मीठा किण विध होवे। अरे दूधां धोवो कोयला तो ही उजला नहीं होवे। कोयले ने भले 50 बार दूध धोई ले तो उनो रंग तो कालो ही रही। तो ओ एक दृष्टांत है आदमी वास्ते, चाहे कितना दो उपदेश, मूर्ख ने ज्ञान नहीं लागे। मूर्ख ने लाख बार समझाए तो ही वो काली ऊन माथे रंग चढ़े तो मूर्ख ने कितना दो उपदेश, मूर्ख ने ज्ञान नहीं लागे। फिर कह्यो, साधु रे घर संकणी फूड़ ही घर नार, रोहिड़ा ने रूप दियो भूल गयो किरतार। रोहिड़ो रंग रो घणो ही फूटरो है। सुवो देख्यो इने फूल इतो फूटरो लागो तो फल पलटा कितो ही मीठो वेला, इनी सेवा करो। पुष्प देख्यो है तो पीले रंग रो। सुवो बैठो उने फूल री रक्षा करी कि फल लागो, फली लागी मोटी। सुवो देख्यो फल तो काफी दिन खावे जितो है, इनी रुखाली करां कितो मीठो है। फली पाकी, चांचली दीन के रुई निकल गई मांऊं। ये दृष्टांत है महात्मा का कि ओ संसार इन रुई रे समान है। ओ संसार फूल सेमल को सुवो देख लुभायो, मारी चांच निकल गई रुई। अरे सुन सिर धुन धुन पछतायो रे भजन बिना बावरा, तूने हीरो सो जन्म गमायो। ओ हीरे रूपी मानखो जन्म है म्हारा भाई, भगवान रे भजना बिना है जो ही गमा दियो। फिर कह्यो, बोले राणी रूपादे उगम सिंह जी री चेली, अरे कर्मा रे प्रताप सूं बाइया अमरापुर में खेली। तो भगवान भक्त री रक्षा कीकर के, आप बात में कोनी के दाता छप्पर फाड़ देवे, तो छप्पर फाड़ कीकर देवे, इन भजन में मैं आपने बताऊं। देखो।